मार सारे भारतेर 14.5 कोटी भाई, जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके बजाओ सुभाष चव्हाण। कोई भी मनक्या काय मार मनस्थैर्य, धैर्य, मत्ते म करू छू कजको साधने कजको ओन आत्मसाक्षागी जो रतो काय मार, वो मनक्या काई कजको करच, ओन साक्षी काय मार, ई जो हँडिकॅप छ को आपण जैनाबाई साक्षी छ। ई जैनाबाई काय मार जो जन्मेर हँडिकॅप कतो दोई टांगे पापा आछी चाले जायनी, कतो काय मार हँडिकॅप छ। फिर भी काय मार तांडेम वास्ते प्रियंका खरगे कन जान 5 लाख रुपया काय मार देवळे गुडी वास्ते सँक्शन करावच। अस आपण वीर वराळू गोरूर बेटी जैनाबाईन पहिला म कोटी कोटी नमन करू छू। तम देख सको छो त आपण तांडा मंडळीरो अध्यक्ष भी छ। तांडेम जो गुडी भांदो जको फोटो दखाडो मिलो छू म, ओन तांडेवाळ लोक साथ भी देरे छ। म कन्नाई भी काई कू छू, आचो बोली, आच वाट, आचो मार्ग देखन चालतो, ओन समाज कोई भी हेल्प करच, असो एक हेल्प नेचर कजको आपण जैनाबाई कन छ। जैनाबाई घणा आचो काम करी छ, ओन भगवान सदा सुखी रकाडनो। हनु काय मार से बोली माई आच मीठो बोलनो, सेती आच वाल रेणो, उज म प्रार्थना मांगू छू। का कतो जैनाबाई कजको कुदमूर कजको तांडो आवच, वत जन्मल छ, वत आपणो एक भाई सुनील राठोड करन छ, समृद्धि डेव्हलपर्स, ऊ भी काम ओन थोड़ा बहुत हेल्प करच, घणो आचो हेल्प करच, सपोर्ट दच, अस ई जैनाबाई काय मार छ। वो जैनाबाईर बगे काय मार उंजू तांडेर लोक काई केमले छ जो सांभळो। जय सेवालाल, जय सेवालाल। पलके सुभाष चव्हाण। धन्यवाद। रेकॉर्डिंग घालेन एक विशेष कारण छ, ओर सारू करन रेकॉर्डिंग कररो छू। अबे लगा आपण जो भी कार्य किदे छा, घणो आचो काम कर मेले छा, आपण से भाईयो बळन, आपण से तांडेर भाईपणा से भळताणी जो कार्य जो कररे छा, घणो आचो काम छ। आपण हनुज करते जामा, हर कार्य जो आपण से बळन करे करेंगे तो घणो आचो वे जाच। अन एरमा एक विशेष वात काई छ बा करेंगे तो गुडीर जो आपण भांदेर शुरुआत किदे, शुरुआत किदे जना जो आपणे कन पिसा कोनी येते हाते में। पण आपण पिसा येते कोनी तो आपण कू करा बा करन के विचार किदे करन के तो ओरमाई मेन आपण तांडे माई जो गुडी बणरी छ, ओरमाई जो मेन हात जो लागो हमार जैनाबाई रूडी ती करन के ताणी ना, उ जो कोनी ना हिंड फरताणी ना, उ जो एक मनक्या, आचे लोकुन बळताणी ना कॉन्टॅक्ट करन जो कोनी ना, ई जो कार्य आपणे करान दिनी छ, 5 लाख रुपया गुडी सारू सँक्शन करान जो दिनी छ, वो आपण गुडी निर्माण करे माई जो घणो मोटो योगदान छ ओरो। सेती मोटो योगदान हमार जैनाबाई किदी छ। तो ओर सारू जो कोनी आपण सेर वडी ती जो कोनी, ओन जो कोनी आपण एक आभार प्रकट करणु भी घणो जरूरी छ। का कतो आपण से भाईयो जो भी पिसा घाल रे छा, कर रे छा, सेर आपण से कळा रे कर रे, आचो कर रे छा आपण से काम, हमार जैनाबाईर भी आपण कळा मा, अन ओन भी आपण धन्यवाद देणु घणो जरूरी छ। हा? अन वो जो एक विशेष काम करन लाई छ, आपण कन, ई जो कार्य वे छ, ओर जो पिसा 5 लाख रुपया जो सँक्शन वे छ, ओर धैर्य ऊपर के ताणी ना, आपणी काम करा बा करन कजो ने आपणेन एक हौसला मळी। तो येन जो कोनी ना, जो कार्य किदी जैनाबाई, ओर सारू जो जैनाबाई आपणे जो अतरा सँक्शन करान लाई छ पिसा, ओर सारू आपण जैनाबाईन सेन धन्यवाद देणो। धन्यवाद देताने ओन जो को ई काम हनुज करती रे बाई, तू जो कार्य किदी छी, आज लगा ई जो आचो काम किदी छी, हनुज एक करती रे। अन आपण समाजेन जो कोनी तार सरीक एक आचे मनक्यार एक लीडर जरूरत भी छ आपणेन। का करन तो आपण समाज में लीडर बणताने ना कार्य करणो को तो घणो कठिनाई काम छ, घणो कठिनाई छ। तो ये कठिनाई में तो अतरा कठिनाई पार करन भी आवडा मोटो काम करन लाई छी बा करन तो घणो मोटो वात छ। तार सरीको कार्य कोई करे नी बाई, तू काम भारी किदी छी, हनुज करती रहणो बाई। अन आपण तांडे में जो को दुनिया भर का आपणे काम करेर चांग भी, वो कामे उंदून से तार सहायता रच करन केन म आशा करू छू। अन तू जो ये कार्य किदी छी, वो सारू करन केन आपण से तांडेर भाईंदुर वडी ती, आपण मंडळी वडी ती, पंच कमिटी वडी ती करन के ताणे तोन धन्यवाद दू छू। अन श्री नागनाथ महाराज जो छ, तोन जो कोनी सदा ये असे कार्य में जो कोनी तोन जो कोनी ना, हेल्प करणु, तोन आशीर्वाद करिये भगवान करन के ताणे म भगवान ती प्रार्थना करू छू। तार जो कार्य छ, असे कामे जो कोनी भगवान सदा तोन जो कोनी एक जोश, प्रेरणा अन तोन आरोग्य प्रदान करणु भगवान। येती जो कोनी तू असे काम करे सारू करन के ताणे तोन एक ताकत मळच। अन भगवान सदा जो को तार साथ रेताणी जो कोनी असे कामे में, भगवान तार आशीर्वाद काढिये तार ऊपर करन के जो कोनी म भगवान ती प्रार्थना करू छू। तू काम भारी किदी छी बाई, पसंद आयस काम मना। अन असो काम किदी करन को तो आपण तांडेन, आपण समाजेन घणो वळले वच। का तो समाज में लीडर लोकुर घण कमी छ। तार सरीक आज एक मनक्या लीडर बनन आयच बा आपण तांडे ती, असे मोटे काम करे सारू आपणे सेन प्रेरणा देरोच करन को तो घण मोटो वात छ। ओर सारू जो को तू जो कार्य करी छी, ये कामेन आंग बढ़ती रे बाई। तू हनुज करती री करन को तो एक आज आचे मोटे मोटे काम निकळच करन के म आशा करू छू ताती। तू काम जो किदी छी आपण आचो काम छ। ओर सारू से भाईंदुर वडी ती, सेर वडी ती करन उजे कोना धन्यवाद दू छू तोन। अन हनुज करती रे भाई, असे कामे आपण सदा जको तार साथ हम छा अन हमार साथ जको तू रेणु बाई करन केन म आशा करन सेर वडीती धन्यवाद दूचू। आज जो घर का मुर्गी दाल का समान कच, पण घर का मुर्गी दाल का समान न वेणो। हरेक जागा कांई बार तांडेवाळ मनक्या कांई बार तांडेवाळ हेल्प करणो ना तांडो आंग आवच। हनुज ओ तांडे जो काम करोच ओ मनक्यान कांई बार ग्राम पंचायत अध्यक्ष बनाणो अथवा मेंबर बनाणो, तालुका पंचायत मेंबर बनाणो। आज जो खेल नीलकंठ राठोड छ कलकोला तांडे माई जिल्हा पंचायत अध्यक्ष हुयो, तालुका पंचायत अध्यक्ष हुयो, तांडेम कांक्रीट रोड बनाए, हरेक तांडेम ओरो नाम छ। आज भी कांई बार ऊ कांग्रेस पार्टी रो जिल्ला रो कांई बार कमेटी ब्लॉक अध्यक्ष छ, हनु कांई बार गॅरंटी योजना रो प्रेसिडेंट छ, हनु आचो नाम कमाणो उज मार प्रार्थना छ। ये जैनाबाईन भी भगवान आचो करी कन प्रार्थना मांगू छु। बल्कि हमके बच्चों सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल, कने भी कांई बार तांडेवाळ सपोर्ट दो, सपोर्ट दो, सपोर्ट दो। जना ऊ मनक्या आंग आवच, आंग आवच, आंग आवच। सेन धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जय हामूलाल।